जोहार। बस इदिन इदी मेनोन, मेंदरा लक्के के मला, जरा सेटिंग होई नहीं रोन। जरा सा देरी मंजा केरा, घोखा लक्कन के चाड़े नन पहें लाइन दी मल रहचा इन्ना। खंडरा केरा, मोबाइल हूँ चार्ज मल रहचा बग्गा। अक्कुन जस्ट जो घड़ी दी मुन्द अक्कुन बरचकी दी रई लाइन। तो बस इदिन तेंगा एकासे निमा गे मेंदरा लक्की रई। मेंदरा लक्की रई होले कमेंट नना निकिर। निके तेंगा भाई, मेंदरा लक्की रई के मला। मेंदरा लक्की रई। लगे अन्ते हुरमी चीज, कोड़े कोड़े कत्था। ओरे नंदन अन्ती। एकासे रअदर नीम, होड़े कोड़े कोड़े रअदर। थोड़ा सा देरी मंजा। संजय उराँव टोप्पो, जय धर्मे सर, जय धर्मे होरमारिन। ओन्टा कत्था एरोन हनी अक्कुन सेमेस्टर 2 जे रई, अक्कुन अदिगे एग्जाम मना लक्की रई, बिड़ना मना लक्की रई अक्कुन। तो अइय्या नू एरकादन, सेमेस्टर 2 नू एरकन की खीरी पढ़ना रई, एन्दरा पढ़ना रई। एक मिनट, एक मिनट। तो एरकन खीरी पढ़ना रई, नाटक पढ़ना रई, उपन्यास पढ़ना रई। तो एन्ने लेखा तो मल घोखचका रहचकन कि बीए गही टारगेट नन्दन ननोन। तो एरकन कि नेला एग्जाम मन्ना बरी। तो आ पत्त नू दिम ओन्टा कत्था बओन देकल बालकादन। एरा नम्है संस्कारदस, संजय उराँव नम्है मझी नू रअदस, सुनील कुमार उराँव और ओन्टा जयनाथ उराँव। ठीक रई। तो अन्ने लेखा हनी वीडियो कमचका चिकन ती घोखादर मल कमचका चिकन कि इद बीए गे सिलेबस रई, अन्ने लेखा मल घोखचका चिकन। पहें एंगा लग्गिया कि इद अख़ना चाहिए रहचा, तो धीरे धीरे नंजकन। तो कहानी क्या है, ई बादरा ओन्टे वीडियो कमचका रई, असन हूँ एरा ओंगदर। अरा नाटक एन्दरा रई, अदिगे हूँ बादरा ओन्टा वीडियो मुन्द नू दी क्लास होचका रई, लाइव क्लास होचका रई। तो ओन्टा कोना बछरी काली आद रई उपन्यास। आशीष उराँव, जय धर्मे सर, जय धर्मे। जमा होरमारिन जय धर्मे, जोहार, मुजरा नंदर होरमारिन, अंड़सकादर। जय धर्मे झारखंडी आधुनिक लोकगीत। अच्छा लगे, ठीक रई भाई। नेरादर भाई। ठीक रई, संजय उराँव, मेरा कल एग्जाम है सर, सीसी 4 सेमेस्टर 2। हाँ, इदिन इदिन एरा दरा एरा लक्कदन, ख़ने आद कत्था बआ लक्कदन, एन हूँ रूटीन मल एरका चिकन, ध्यान चिचका चिकन। तो निके कमेंट नंजका चिचर बाचर कि सर हनी एमा गे हनी बीए ते नन्ना रई। तो एग्जाम रई, आज बाचर एग्जाम, तेंगा लगे कि बीए एग्जाम उल्ला रई। अंड़सिया केरकी रई, ख़ने बाचकन ठीक रई, इसकन डेट ख़ने तो नेट नू एरकन ख़ने एथरा के एग्जाम मना लक्की रई। तो ओन्टा अदिंग रई तो अक्कुन नेला जे सेमेस्टर 2 गे मन्ना बओर, सीसी 4 गे मन्ना बओर एग्जाम। तो इया नू ईर गे होना रई कहानी, नाटक, उपन्यास। ई मुन्द गोटांग जे रई बचना रई, तो कहानी गे वीडियो रई, नाटक गे वीडियो रई, उपन्यास गे कत्था मल नंजकादन। तो इन्ना नाम उपन्यास गे कत्था ननोत, और ईद एरोत उपन्यास एन्दरा तली, एन्दरा हिके आद, हिके एन्दी एन्दरा। तो अन्ने लेखा दिम एरोत एरा उपन्यास जे रई, इदिन गद्य विधा बअनर हिन्दी नू। गद्य विधा गे मतलब मंजा केरा कि भाई जे भी निंग्है रई आद खीरी लेखा रई। खीरी नीन बाचर गद्य बअनर, अरा पद जे रई अदिन डंडिन बअनर। तो एन्ने लेखा कत्था इया नू बाचका रई। तो एरोत इया नू। तो इदिन इदिन एरनर गद्य विधा नू जे रई, तो होरमा आलर तरह तरह से कत्था बाचका रअनर। अर्नेस्ट ए बेकर जे रअदस, आस ओन्टा लूरगरिया आलस हचस, आस ओन्टा तंग्है कत्था बाचकादस, आस बाचकादस कि गद कथनांग जे रई आद आलर गही जिनगी अरा आलर गही जे समाज ता कत्था रई, अदिन तिखड़ा तिखड़ा ओन्टा ओन्टा चीजन जे तेंगनर, अदिन इदिन उपन्यास, माने नॉवेल बानर। एन्ने लेखा कत्था रई। ईद एन्ने लेखा कत्था मल्ला कि नॉवेल जे रई या उपन्यास जे रई, एन्ने लेखा खीरी जे रई, अक्कु एन्ने ला नू बरचकी रई। ई उपन्यास एन्ने खीरी तेंगना गे कत्था होल्लो परिया ती मनते बरई। आलर मनी तंग्है ख़द्दारिन अरा एन्ने ओक्का दरा कत्था उठे तेंगा लगियर, आ बारी हूँ खीरी कमआ लगियर। खीरी नू, खीरी जे मनी आद एकअम जिनगी गही ओन्टा सन्नी कोना कत्थन होआ दरा कत्था तेंगनर। अरा अइय्या नू रई कि जोक घड़िन तिंगेचर। पहें नॉवेल जे रई आद एकादिन हूँ ओन्टा चीजन होई दरा मला ओक्की। आद ओन्टा फोकस पॉइंट मनी इदी मेनले कत्था, लेकिन ओन्टा कत्था नी चाड़े तेंगना चिना एन्ने लेखा मला। ईद उपन्यास जे रई एकअम चीजन तेंगा लक्की रई त अदिन तिखड़ा तिखड़ा ईद तेंगी। अरा ई नॉवेल जे मनी, उपन्यास जे मनी, ईद कोहाँ मनी काली। तो खीरी ती ईद कोहाँ मंजा केरा। ओन बेड़ा नू बचते केरकत होले आद खीरी मंजा केरा। अरा बचआ लक्कादत ढेर उल्ला ती, ढेर घड़ी ती बचआ लक्कादत, आद उपन्यास मंजा केरा। तो इदिन मने खीरी जरा जुक्की मंजा केरा, उपन्यास कोहाँ ले मंजा केरा। एरो एन्ने लेखा कत्था जे उपन्यास जे टूड़ना गे जे कत्था उठे रई, आद असल नू मंजकी रई एरा होले अंग्रेजर गे बरना गे ख़ोख़ा नू दिम मंजकी रई एन्ने लेखा। तो जे उपन्यास शब्द जे नाम बआ लक्कादत अक्कुन कुँड़ुख़ नू, ईद उपन्यास शब्द रई हिन्दी ती होचका रई। एन्देर कि नाम हिन्दी आबोर संगे जे रअदत, संगे संगे रअदत। ते हिन्दी कछनखरऊर आबोर गे लेखा दिम ईद रई। ते इदिन नाम उपन्यास दिम बओत नाम। तो एरोत नाम कुँड़ुख़ नू एन्दरा रई भैया। ते नाम कुँड़ुख़ नू जब एरोत पत्त नू उपन्यास तो अख़चकत एन्दरा रई, उपन्यास एन्दरा रई। ओ हनी नॉवेल बअनर अंग्रेजी नू, अरा एन्ने लेखा जे भारत राजी नू जे हुमा हिन्द राजी नू जे हनी बरचर तो पुना पुना बंगालियर रहचर, अंग्रेजर ने एरा एरा टूड़ियर, फिर हनी हिन्दी नू हूँ टूड़ियर उठी आलर, फिर हिन्दी ता जे टूड़ू आबो जे रअनर, आरिन एरा एरा नमा कुँड़ुख़र हूँ टूड़ियर। मना ओंगी कि नमा कुँड़ुख़र जे रअनर हिन्दी ती बग्गे अंग्रेजी नॉवेल हूँ बचचका मनोर। तो आर गे घोख एन्ने लेखा बरचा, पहें टूड़ना गे नलख नंजर निकिर, अन्ने लेखा मला बरांग, मला एथरा लगिया पच्चा परिया नू। एन्देर कि पच्चा परिया नू आलर एकअम कत्था नखरा लगियर, माने कछनखरा लगियर, पहें टूड़ा मला लगियर। तो एन्ने लेखा जे कत्था मनी आद खीरी नू रई काली। अरा ओन्टा ओन्टा चीजन महीनी ती तेंगना आद नॉवेल नू मना लक्की रई। तो हुरमी ती मुन्द जे नम्है कुँड़ुख़र मझी नू ख़क्खरा लक्की रई, जे अक्कुन हुरमी गुसन प्रकाशित रई, बअदत ना। आद रई इन्नेलन ता। ई जे पोथी रई इन्नेलन ता। इया नू आद आ पोथी दी रई, एका पोथी नू अंजला गही खीरी रई। अंजला जे रई, आद अंजला जे खीरी जे तेंगका रई, आद ओन्टा आली, ओन्टा कुके जे रई, आदि गे कुन्दरना ती होअदर मुंजरना गूटी तक गही कत्था रई। अरा ओन्टा ओन्टा कत्थन आसन तिखड़ा तिखड़ा तेंगका रअनर। तो एन्ने लेखा तिखड़ाना कत्था तेंगना, ईद खीरी ती जरा सा कोहा मंजा केरा। ख़ने इदिन नॉवेल लेखा नू बाचा दरा उइय्यचर। तो अन्ने लेखा तो नाम जे नॉवेल अंग्रेजी अरा हिंदी नू एरदत कि हनी 100, 200, 400, 500 पेज गही अन्ने लेखा तो मल्ला। पहें इदी खीरी नू जे हनी अंजला खीरी रई आद जरा जो कि कोहा ले रई। एन्ने लेखा ईद खीरी तो एन्ने लेखा जे इग्नेस कुजरस जे टूड़ियस आ बेड़ा ता हिके 1950-60 गही आसपास नू आस टूड़का रअदस। तो बआ ओंगदत कि नम्है टूड़ना बचना गही जे कत्था रई आद स्वतंत्रता ख़ोख़ा, माने कि नाम देश आजाद जब मंजकत, स्वतंत्र काल जब बअनर, अदी देश आजाद मंजा, अदी की बाद नम्है नू टूड़ना गही ओरे नलख मना हेलरा। तो एन्ने लेखा नम्है कुँड़ुख़ नू रई। जे टूड़ुर गही जे कत्था एका बारी मनी काली, टूड़ुर अख़तारना कानर, एका ख़ीरिन ने टूड़ कानर, अन्ने लेखा ख़ीरिन आलर शिष्ट साहित्य नू उइका रअनर। एन्ने लेखा कत्थन आर शिष्ट साहित्य नू उइका रअनर। तो शिष्ट साहित्य नू हुरमी तो ओरे मनी काली का आद इन्नेलन्ती। तो इन्नेलन्ता जो पोथी रई, यानु जोक ख़ीरी रई, हुरमी तो कोहाँ ख़ीरी रई, अंजला। तो एका बेड़ा हूँ यानी पोथी की कत्था मनी, होले अंजला गे कत्था मनी, अरा ख़ीरी गे कत्था मनी, आद अंजला गे कत्था मनी, अरा पोथी गे नामे रई इन्नेलन्ता। इग्नेस कुजरस इसिन टूड़ियस, ई ख़ीरी नू आस तेंगियस कि ओन्टा कुके जरा एका बारी कुन्दरा, एकासे कुन्दरा, कुन्दरा दरा एका एका आलर गे मझी नू रहचा, अरा अदी गही नलख एन्देर रहचा, तेंगो तम्बर गे एन्देर घोख रहचा, अरा एका घोख ती अदिन तंग्हा उसन मल उइया दरा, अदिन शहर नू उइयर, एन्ने लेखा कत्था इया नू तेंगका रई। अदी ख़ोख़ा नू नाम एरोत नाम तो हनी ख़ीरी जे रई बरई काली, तो टूड़ू जे इग्नेस कुजरस ख़ोख़ा नू यानी कि टूड़ू अबरानर, तो अइय्या नू रअदस आस जस्टिन एक्कस, जस्टिन एक्कस रहचस आस ख़ीरी टूड़ी, हनी ख़ीरी टूड़ियस तो जरा कोहाँ कोहाँ ख़ीरी टूड़ियस, तो आस गे जे टूड़ना गे जे सब्जेक्ट रहचा, जे हनी पत्त रहचा आस एका टूड़ा लगियस, आस जमा अदिन टूड़ियस एकाद कुँड़ुख़र गे मझी नू समस्या रई। तो आस गही नजर नू जे एथरी, आस जे एथरा लक्की रई तंग्हा मुन्दभारे एथरी, आद आलर गही अरखी ओन्ना ती मन्ना बो समस्यन आस एरियस। आस गही एड़ो जे हनी उपन्यास रई, ओन्टा जैसे रई जस्टिन एक्कस गही सुडरारना, ईद 1972 ईस्वी नू बरचकी रई, अरा नम्है एड़पा 1987 ईस्वी नू एन्ने लेखा बरचकी रई। तो अन्ने लेखा एड़ो नू आस इदिन कत्था कमआ दरा अन्ने लेखा माहौल तेंगका रअदस कि अरखी ओना दरा नशा नना दरा एन्देर नुकसान मनी अरा इदी ती एकासे उरखना रई आ कत्थन ईस इया नू तेंगका रअदस। तो इया नू बग्गे हुरमी चीख़ना ओलना ता दिम कत्था रई कि आदिन रई दुखे सुखे अगर एरोत होले नमा कुँड़ुख़र इबड़ा सब गे पत्त रई, नम्है कुँड़ुख़र नू अक्कुन हूँ केकी रई घोख कि नम्है कुँड़ुख़र गे मझी नू एकअम समस्या नीन एदे, तो आलर बअनर कि नम्है आलर अरखी नू उंखका रअनर। मना ओंगी नीम सहमत मनोर, एन्ने लेखा होरमर बअनर एन्ने लेखा कत्था। पहें एन्दरा एन्ने लेखा रई कि नम्है कुँड़ुख़र जे रअनर अगुवारा मला लक्कानर, मल चोआ लक्कानर, अदी ख़ोख़ा अरखी मला ओन्ने, अरखी ओन्ना दिम आर गे हन्नी रई नलख रई। अर अरखी ओन्नर ख़ने अर मल चोआ पोल्ला लक्कानर। अरखी अम्बोर चोर होले हुरमी ती अगुवारोर कालोर। एन्ने लेखा कत्था रई, ती इदिन ती एरा गे लग्गो कि अरखी आलर एन्देर गे ओन्नर, एन्देर हन्नी लेखा मंजा केरा, ख़ने आलर अरखी ओन्ना नन्नर। ठीक है? तो इदिन नमा गे एरना रई, नमा घोखनी इदिन नमा क्लास नू नाम कत्था ननोत कि एन्देर अरखी दिम नमा समस्या रई, पहें ईस जे एदकादस, आस अरखी नू दिम समस्या एदकादस कि नम्है मझी नू अरखी ओन्ना ती, तो एन्ने लेखा नन्ना ती नम्है आलर होरमा जमा कुँड़ुख़र गे मझी नू ई घोख उक्की रई कि नम्है कुँड़ुख़र मला परदा लक्कर, मला चोआ लक्कनर, एन्देर कि आर अरखी ओन्नर। पहें इदी ती हूँ जोक नलख मना ओंगी कि एकअम समस्या मना ओंगी कि एका समस्या एन्ने लेखा बरई काली, ख़ने आलर अरखी ओन्नर, एन्ने लेखा हूँ मना ओंगी। कुर्सी नू ओन्टा कटी मंजा केरा, होले ओक्कना होले हनी चक्खी, तो एन्देर आ हनी समस्या कुर्सी खराब मंजा केरा, मला आ चक्खना समस्या रई, तदिन ओथरना रई। लेगे ये नो कछनखरोत। ढेर गैपिंग रई, एरा नमा गे एदत नाम, 1950-60 ता कत्था उरखी, इग्नेस कुजरस गही, फिर एरा 10-20 साल बाद फिर बरई हन्ने 72 नू, फिर 87 नू बरई एन्ने लेखा। फिर एरा अदी ख़ोख़ा नू एन्ने लेखा नी कि टूड़का मल रअनर, इदी गे बेड़े बग्गे समस्या मना ओंगी, एन्देर कि काम पोथिन टूड़ना अरा अदिन बचताना नू ढेर बग्गे ढिबा लग्गी, अरा नम्है जे आलर जे रअनर, आर जोक्की बचू टूड़ू आलर रअनर। ई करने मना ओंगी कि निकी टूड़का चे निंगा घोख मना ओंगी नेखा गुसन, तो आर चिपताना गही लेखा नू आर ध्यान मल चिच्चर। एन्देर कि नम्है बचुई टूड़ू और बग्गे आलर आर नौकरी पेशा रहचर। तब तंग्है नलख नू दिम रहचर केरर होते, ख़ने नलख मल टूड़ियर। ने बचना टूड़ना नू रहचा टूड़ियर होते, आ ढिबा हूँ लग्गे कले बीसरी हूँ मला, ख़ेंदुर हूँ मल्लर। अन्ने लेखा डिस्ट्रीब्यूशन चैनल हूँ मल्ला। फिर एरा अक्कुन एरत नाम इसन ओन्टा हनी नारायण भक्तस गही टूड़का रई सिंदरी। ई टीप जे रई, ईद टीप रई सिंदरी। अब समय इयन हूँ तेंगका रई कि आली जे रई ओन्टा अदिगी एकासे हनी समस्या बरी काली, आर अदी एकासे अदी ती उबरारी ई कत्था नी तेंगका रई। तो ई इया नू कत्था तेंगका एन्देर खिल पात रई, दुख रई, आ कत्था इया नू दिम तेंगका रई। आर ओन्टा एरा इदी ख़ोख़ा नू नाम एरोत तो फिर एरा ढेर बुल्ला हनी मनी काली, लगभग 15-20 साल, 15 साल लेखा, 10-15 साल मनी काली, अदी ख़ोख़ा नू बरचकी रई हनी नम्है कुँड़ुख़र मझी नू इन्नेलन ता एड़पा उर्बनी। ई टीप हनी उपन्यास जे रई, इदी टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज। आ निर्मल मिंज दिम रअदस, जे गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ बचताना ओरे नन्ताचस, अरा बचना टूड़ना गही नलख ओरे नन्ताना नू ईस गही कोहाँ महबर हनी महबर रई ईस गही, डॉक्टर निर्मल मिंजस गही। ईस 2009 ईस्वी चान नू ईस तंग्है पोथी ओथरस इन्नेलन ता एड़पा उर्बनी। ईद हूँ हनी मुन्द खंधा नू खट्टका रई, तो इया नू हूँ जुक्की जुक्की खीरी रई, कोहाँ ले हनी रई, तो अन्ने लेखा बात, तो ईद बआ ओंगदत कि नम्है जे खीन जेत्ता उपन्यास रई, आद नन्नर लेखा उपन्यास मला एथरी। आद एरना नू ओन्टा पोथी एथरी पहें अदी उला तरा ढेर बग्गे खीरी मनी। त इयन हूँ आस एदचकादस, खिलपायत एदचकादस ई कत्था नू नम्है कुँड़ुख़र एकासे हनी मनी, हनी रार उठी आर गे इयन तेंगकारदस इया नू दिम। नम्है कुँड़ुख़र गे मझी नू खट्टर बरनर कानर होले एन्दरा मनी, ई कत्था अन्ने लेखा बाबा ईस इया नू तेंगका रअदस। इदी ख़ोख़ा नू अक्कुन फिर जोक बरचकी रई, दई बोंगा ओड़ियारा परदेस, बिमल टोप्पोस गही बरचकी रई, अरा खतरका रोपनस गही तुंगुल, ई बबलू तिर्कीस गही। एन्ने लेखा अगर नाम एरोत, नाम खट्टर गही नजर ती अगर नाम एरोत नम्है उपन्यासन, होले आद उपन्यास जुक्की अरा कहानी संग्रह बग्गे एथरी। पहें एन्ने लेखा मल बओन, क्षमा ननके एंगन, एन्ने लेखा रई। तो नम्है इदिन एरना रई, लेकिन पहें ईद रई कि आद खीरी ती जरा कोहाँ रई, अरा नाम इदिन उपन्यास श्रेणी नू इया दरा अन्ने लेखा बआ ओंगदस, बआ ओंगदत नाम के, हाँ, ईद नाम उपन्यास मना ओंगदत। तो एन्ने लेखा एरोत होले ई मल्ला। तो बग्गे जे हनी सिलेबस नू जे रई, इदिंग रई, एन्नेलन्ता रई सिलेबस नू, हुरमी ती पच्चा पुथी रई, आस पुथी खीरी टूड़ियस दरा, आस नम्है कुँड़ुख़र मझी नू टूड़ना, खीरी टूड़ना गही नलख नन्ना गही डहरेन कमचस। अदी ती मुन्द आलर पच्चा जे कि नम्है कुँड़ुख़र मझी ता खीरी रहचा, अदिन टूड़िया दरा नम्है मझी नू ओन्द्रका रअनर। अरा आस तंग्है घोख ती टूड़ना, इदिन इदी कत्था तेंगकादस। ती जमा जे कि उपन्यास मनी, इया नू आलर गही उज्जना बिज्जना तेंगका मनी, अरा विस्तार से तेंगका मनी। एन्ने लेखा ईद उपन्यास रई। ठीक रई, ते जरा बग्गे हनी मेन्ता निश्चित रूप से बरई, अगर निकिरी JSSC तैयारी नना लक्कना या निकिरी हूँ कॉम्पिटिशन तैयारी नना लक्कना, तो ऑब्जेक्टिव नू ई जे अक्कुन हनी जे उपन्यास गही नामे तेंगकन, नामे अरा आर गही टूड़ू आबुर गही नामे चाहिए। अरा अगर निकिरी अगर BA, MA नना लक्कनर, तो आरिन खास तौर पे MA निकिरी नना लक्कनर, ते एन इदिन बग्गे कत्था बओन कि जमा जे हनी उपन्यास रई, अदिन ओन बेड़ा बचना चाही। अरा इदी संगे संगे अगर नमा गे एरना रई कि कुँड़ुख़ नम्है उपन्यास एकासे बढ़रो चो परदो, इदिन एरना रई, होले नन्ना उपन्यास हूँ बचना चाहिए। अगर नीम हिंदी मीडियम, अगर अंग्रेजी मल बचा ओंगा लक्का रअदर, तो हिंदी मीडियम नू रअदर, होले प्रेमचंदस गही जे उपन्यास रई, प्रेमचंद, मुंशी प्रेमचंद, ठीक है, प्रेमचंद उराँव मला, मुंशी प्रेमचंदस गही खीरिन नमा गे बचना टूड़ना चाहिए। अदिन एरना चाहिए, गोदान रई, तो एन्ने लेखा खीरिन नमा बचना चाहिए। अदी ती बचना ती जे हनी नमा गे घोख बरआ ओंगी कि नाम एबग्गे कत्था कमआ ओंगदत। ठीक रई। ओन्टा खुशी गे कत्था बरचकी रई, ओन्टा नम्है मझी नू, कि नम्है मझी इन्ना दे अक्कुन जोक घड़ी नी कुँड़ुख़ प्रोफेसरर गही बरचा केरकी रई लिस्टिंग। तो अइय्या नू 10 झन पास मंजका रअनर, अइय्या नू नम्है मझी ता संगेस हनी प्रेमचंद उराँव जे बरचका आस गही हूँ यूट्यूब हनी एंग्है वीडियो नू बरचका रहचस, आस गही हूँ प्रोफेसर नू मंजा केरकी रई, इन्ना अक्कुन अदी उरके, ई जमा खुशी गे कत्था रई। ठीक रई, लेगे अन्ती। ई कत्था मंजा, ई कत्था मंजरा केरा अक्कुन ता उपन्यास, ई बग्गे कत्था नमा गे बअना अरा टोड़ना रई, अक्कुन बरना क्लास नू नन्ना कत्था ननोत। तो बरना बेड़ा नू जो ओन्टा ओन्टा हनी उपन्यास रई, अदिगे पत्त नू कत्था नना ओंगदन। आ गूटी नू होरमा बीए ता क्लास आबोरिन होरमारिन दव माख़ा बअदन, अरा धैन बअदन कि नीम बरचकर, जमा अक्कुन अदी ख़ोख़ा नू 9:30 बजे ती 11th की क्लास ननोन ती। लेगे अन्ती होरमारिन दव माख़ा।